छेदरी, एतका बेरा कइसे लगा देस बेटा? वो सब्बो दुकान ला मैं घूम घूम के थक गेंव, फेर एको जगह उरिद दार अउ बेसन नइ मिलिस हे। सब बेचागे कहिस हवय। अई, काली जुहर तोर बबा ह पितर आही बेटा, तेकरे बर बरा भजिया बनाना रिहिस हे गा। ले ना त बाबू लान दे, ओह शहर कोती जाके ना बड़े दुकान ले ले आही। तहीं ह बने कथस रे बेटा, तोर बाबू लान दे, त उही ला भेजबो। अउ बबा बर काय काय बनाबे डोकरी दाई? तोर बबा ह मछरी साग ला अब्बड़ खावय बेटा, ओकर ना सुस्की बना के धर रहय, ओहू घला ला चटनी बना के खावय, अउ मिर्चा म गोद गोद के घला खावय। त काल न गा ओकर बर मछरी साग घलो रांधबो। हाँ, अउ बबा त खाय ला आही ना, त मैं बबा ला देखहूँ। ओइसना नइ आय बेटा, कौआ बन के आथे कहिथे, ओही ला खवाबो। तैं सठिया गे हस का वो डोकरी दाई? बबा के पसंद के सब ला बनाबे, अउ ओला निपोर कौआ ला खवा देबे। ओसने तो पुराना सियान मन करत आत हे बेटा, कौआ ला खवाबे तहाँ पा जाथे, अइसे कहिथे पुरखा मन। ए, मैं का कहत रहेंव डोकरी दाई? हाँ, बता ना बेटा, का कहत हस तेन ला रे? का बात चलत हे रे भाई, यही नाती बुढ़ा मा? मैं ह न अम्मा, आज गांव के सब्बो दुकान ला खोज डारेंव, फेर कोनो जगह उरिद दार अउ बेसन नइ मिलिस हे। त तोला उरिद दार अउ बेसन मंगाए ला कोन भेजे रहिस रे साला? नहीं तोन, एती मैं काले के शहर ले बेसन उरिद दार सब मंगा डरे हों तेहा। तोरे दाई ह तो मंगाइस हवय। जा बेटा, उरिद दार अउ बेसन ले ना, नहीं तोर बबा ला मनाबो पितर अइसे कहिके। ए डोकरी ला कहिथस, जांगर चंगले ना जंगरौटा, अउ बइठे बइठे ए कर दे, ओ कर दे करत रहिथे। तैं ठीक कहिथस ओ, ए डोकरी ह पूरा गांव भर ला नेवता देवा दे हे पितर के, अउ आनी बानी के खवाए लगही हमन ला। ए हमन ला गरीबी म बोज के मार डरही तइसे लागथे। बेटा, मोर तबीयत ह ठीक नइ लागत हे रे, डॉक्टर जगह एक कनिक देखा देते रे। अई, ओ दिन तो तुमन ला देखवाए हन वो 500-600 रुपया के, अउ कतेक देखवाई? अई, फेर पितर के रोटी पीठा बनवाए बर सामान लाने लाने हवन, तेमा पूरा पैसा सिरा गे, त तोला कोन पैसा म देखाई हमन? कोन जनी वो कतेक दिन जीहूं तेन ला, मोर जिनगी के कोनो ठिकाना नइ हे। कोनो कति ले करजा बोड़ी करके खोज ढूंढ के एक खइत अउ डॉक्टर जगह देखा के ले आवा मोला। राह ले ले, एक दिन म काही नइ हो जाय। काली जुहर पितर ला माने दे ले ले, तेकर ले परन दिन लेगही। डोकरी दाई ला बने नइ लगत हे अम्मा, पापा ला कहि दे, डोकरी दाई ला डॉक्टर जगह पहिली लेग जाय, बाद म पितर ला मानत रही। चुप रे साले मुड़पेलवा, तोर दाई ह बने कहत हे, एक दिन म काही नइ हो जाय। काल पितर आही, पूरा गांव भर ला नेवते हवन, तेकर तैयारी करे ल नइ लगही? पितर ला मना लहव ना, तेकर बाद लेगहव डॉक्टर जगह एला। हाँ हो, तोर बाबू ह ठीक कहत हवय, काल सब मेहमान आही, तुमन कुरुर कुरुर मत करिहा, घरे म घुसरे रहिहा। काय काय रांधे हो अम्मा काल? बरा, भजिया, ठेठरी, खुरमी, आनी बानी के बनाए हन बेटा, अउ तोर बबा के पसंद के ना मछरी साग, सुस्की साग सब चुरही रे। त एते कन खर्चा काबर करत हव बेटा? गांव भर ल मत नेवते रहिता रे, घरे घर के कर डर रहिता। ए तैं कइसे अलकरहा गोठियाथस दाई? 15 दिन पहिली ले कररत रहे हस, पितर आही तोर ददा ह, पितर आही तोर ददा ह। बने सही सुघर मनाहा कहत रहेस, त मनात हन रे भाई, करजा बोड़ी करके कइसे करबो? ले रे बेटा, ए पइत नेवत डरे त नेवत डरे सब झन ला। ए बार ले ना, तोर जग जतके शक्ति रही तेतके भक्ति करबे रे बेटा, एतेक लंबा चौड़ा झिन करबे। दाई, अउ डोकरी दाई के पसंद के का बनाबे? ओ बबा के पसंद के सब बनत हे त। तोर डोकरी दाई के पसंद के कच्छु नइ बने रे बेटा, ओकर तबीयत ह खराब हे। अउ वइसे भी अगर ओकर तबीयत ह सही रहितिस ना, तभो नइ बनतिस ओकर पसंद के। काबर कहि तो, तोर बबा ला पितर मनाबो जी, त ओकर पसंद के बनही। तोर डोकरी दाई तो जियत हे, ओकर पसंद के थोड़ी बनही। बेटा, एक कनिक डॉक्टर ले चल कहत हंव रे, मोर तबीयत ह जादेच खराब होत हे बेटा। ये ले, अब तोर कर्राई चालू होगे, ले चल, ले चल कहिके। लेजिहंव तो कहत हंव, काल पितर ल माने दे, तेकर बाद लेगिहंव। पापा, मैं तोला एक ठन बात कहंव गा। हाँ, बता ना बेटा, बता ना गा। पापा, तोर ददा ह मर गे हवय गा, तेन ला तैं ह माने बर ओतेक खर्चा करत हस, अउ एक दिन पहिली ले तैं ह अगोरत हस ओला, मोर बाबू ला काल मानहूं पितर कहिके, अउ तोर दाई ह जियत हे गा अभी, तेकर बर तोर जगह समय नइ हे गा, एला लेग जा ना डॉक्टर। ये जी, छेदरी सही कहत हे जी, मर गे हे तेकर हमन एतका आदर सत्कार करत हन, अउ जियत हे तेन ला लतियावत हन। एला जा पहिली डॉक्टर देखा के ले आ, तेकर बाद पितर सितर ला मानत रहिबो। हाँ, वो तो एकदम सही कहत हस। ले चल दाई, चली। ले चल ना दाई, डॉक्टर जगह पहिली चल देथन चा। हाँ बेटा, चल।